जवनिया पवित्र केहू नहीं खेदले बा हमारो दलित पहिले बाटे जवनिया पवित्र केहू नहीं खेदले बा हमारो दलित कमरिया तू होइसे कैसे होइसे कैसे अरे साफ साफ बता न चलू तब चलू कैसे न चलू तब चलू कैसे भैया को बार बार नमस्कार करना हो दोस्तों चलू तब चलू कैसे न चलू तब चलू कैसे जब से हीरोइन बनलू चर्चा में आइल बारू एक्टर डायरेक्टर संगे कोई बेधा गइल बारू करे के त ढेर लोग कइले बाटराई का बाप भइल नइखे बैगन फराई कैसे कैसे अरे एक बार कहला न चलू तब चलू कैसे